त्यांना उतरू तुम उतरू तीन ती आती ती आते हाव हाव तीन ती ना ती दात है हाँ तू येती है ओ दे हाव हाव यह कौन से भाषा बोलते जी? जंगली भाषा तो ते ओकर भाखल समझथस? काला समझ में आई हाव हाव बोल देता कपडे कोण हाव हाव यंत्रणा पोहोचण्याची शाल फो तिजडी हाव हाव तिजडी बडत हैं ती ये तू गोते था माने हाँ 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 तिने तू दादा आय तू बत आते ओ तू बता हाँ हैं हाँ दीदी बातें ने हाँ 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 दीदी हाव हाव बात हाँ हाँ